काला कानू आहे प्रभु बनमाली ने सुनो गुहारी मोहन बंशी धारी प्रभु डाकी डाकी थकी गली आगो बाबू कह दो सुनो तो कह और दूती दूती मोते केड़ा को देला मोर को नंदर बोला अगो दूती दूती मोते केड़ा को देला मोर को नंदर बोला सुईथिली पलंग रे डाक बाजिला कोनरे सुईथिली पलंग रे डाक बाजिला कोनरे बाबू को डाक सुनी छाती दुलू की गोला मा कहब नंद बोला डाक सुनी छाती दुलू की गोला मोर कहब नंदर बोला अगर राती करे जी जी बाबू को राती करे जी जी तुम डाक सुनी एने सारा तीरे गो झुमुरा लागू छे नहीं झुमरा लागबा का पूछो तुम डाक सुनी एने सारा ती गो झुमुरा लागू छे नहीं बिल्कुल नहीं लागे कहना कही त दियो न कहना कही त दियो न मते खुला खुली कर कहबो डाकू छे रे के नंदर बोला मोर कह नंदर बोला एने सारा तीरे किए डाकिला मा सुनी छाती चमकिला आगो बाबू एती राती देखो मते काहे लगे डाकला तुम डाक सुनला बेले ने के मोर छाती रा फक फक आगे दुती छाती न थुटी के दे दी थको फक नहीं करबा ना आगो मु छुआ पुता सेगरी पोले छे पिला का हला डाकलो मते ओन कर को हमर सुना को माने बड़बड़ हले ना काजी नहीं गो गुटे पूछते हां ओए नी छाड़वार दल बोला नहीं तल कहो का हला डाकलो हां का हला डाकलो तुमके डाक दू छे डाक दे छे जाथे न ले सुना कह दू छे कहो श्री कृष्ण बनते सुना दो दूती क्या जाऊ दूती संगे परी छिपती बेने गोटी पुत्र अछि जन्मी अछंती गो आसे अछ केउ दूती अष्ट दूती नाम कहती बहन संदेह जीव मोर मन दूती काट सुनिबे सभार जन आगे दूती ओ कली जे दूती बोली के ना देथिला हां आरो दूती बोली के ना देथिला तुमर मां बहन ना काना तुमर घरता ना काना इटा सब ठीक बुझे कर कहले जा कर को सुने तो तुम अरे फेल कहू छ पिला हां का फेल कहै छ पूरा फेल कहू छ बिल्कुल नहीं सला मोर संग खाई छ मोर संग सुई छ मुई समगु सिकई छ तथाई मुई तुमको के गुडे डाकला बोली आइली जे तुम मते एठी कथा रे कहू छ तुम ए फेल ने कहू छ के कहि देमी सुनो कह तुम जेन कथा ने कहू छ के आगो बाबू जेन कथा तुम मते पचरौ छ ठीक अच्छे कह कहला भल लागबा त तुम हां कहले भल लागबा तेरो ऑडियंस गली सुनबे इमने सब देखु छ ना आफर देखु छ हे टुकल पिला माने के ना आफर के देखु छ कहि देमी के कह सत्य दूती बोली मो नाम दई सुण मन दई स्थिर शैल ममा तार व्रत मतिता स्वर्गपुरे मोर घर रे मोहन बसु विद्याधर बर आगो दूती का बसन कुंचाई दे अष्ट दूती साया रूप थाए प्रतिहारी दूती दिए पान ज्ञान रूप करे ज्ञान मोहन है तुम्हें कहता तो पचारू पुण आगो मते तो तुम पचरे छ हां तुमके मुई गुटे पचरे दुने मान तो क्या दुग मान में नहीं नहीं ती नुआ नुआ है युद्ध के आसवार मोर अस्त्र भूताटा बोले नहीं है गो युद्ध के आबो अस्त्र युद्ध करबो हां युद्ध के आबो युद्ध करबो का बोलु छे मारजारी अगर मुसी गलड़ाई कथा कहू अछि बड़ी धुआर सम्मुख गुंडी तोरीवारी पिंफुड़ी जीवी की तोरी बोलछि एलुआ बाबू लोहा को के न जा लोहरा डरिबो पिटी करी देबो लम 14 ब्रह्मांड एकमत हेले आज छाड़ी नहीं दिए जमो बोलछे तुम्हें जमो हां जम मनकर मचपिटी घात सिगो बिल्कुल घाने रे जम बोले न हे जमा नहीं बोल छके हां हेति लागल सन मंडू खेण ग्रास करबा को सर्प को करछि आस एक ब्राघ थिले 50 सन जे आत होई जेबी जदी मुई जदी गुटे टुकेर अछे त पांचटा जुआन आले भी मते खुरे नहीं पारो जदी पटे जदी मुई बाग अछे 10 फट सोन आले भी मते किछि करि नहीं पारो ठीक है जितना है तुमटा आंसर कहि में तुमके तमे हबो ने हो नहीं कहो सुना कृष्ण बाबू गो तुम सुनो रे ई मन अगर सुना कृष्ण बाबू गो तुम सुनो रे ई मन
আর কথায় পুছিবি গেলা মোর কহিব বহন এ কথায় পুছিবি গেলা মে কহিব বহন আগ ঘন্টি ঘাগু হির নাম গো কহিদেব পুর ঘন্টি ঘাগুড়ির নাম গেলা কহিদেব পুর প্রথমরে ঘন্টি যে বাঁধিলা আর দ্বিতীয়রে কেউঠানে গো সমগত হেলা এহ মতে কহিদেব আহে তো গাডোলা আর কেউ পুরা রে কথা অছি আহে নন্দ বলা তুমি কহ নন্দ বলা। ঠিক আছে তাহলে কইতে শুনো এনু এক দিন শিব পার্বতী পুরী গঙ্গা তুলে মিলিলে জানি বৃষভ তাঙ্কর নই বাঁধিলে ব্রাগ চর্ম তাঙ্কর তলে থইলে সজনী রে শুণ অন্য সমাচার বলে এ সময় বতাস মারি আসিলা ব্রাগ চর্ম তাঙ্কর উড়াই নলাই বৃষভ পিঠিরে নাই ডাকিলাই ডরে বৃষভ যা পলাই গলাই জহি শিব পার্বতী তহি মিলিলাই দেখি শিব পার্বতী উঠিলে তৎপর রেত খসি গলা ঈশ্বরঙ্কর ব্রাগ চমরে পড়িলা পিতর বন দেখে গলা সজনী যে পিতল নাম পাইলা বিশ্বকর্মা গুড কইম সোয় ঘন্টি গাগুড়ি দেখলে তৈয়ার হয় বৃষভ গলারে নেই খন্দিলে কিছু দিন পরে রঘু রাজা পাইলে রঘু রাজা ঠারু নেলে পরশুরাম সজনী গো ধরতি কলে সাধন ধরতি কলে সাধন সজনী গো জানবন্তী তার নাম পরশুরাম ঠারু নেলে যে দ্রোণ ঠারু আনিছিলে শ্রীকৃষ্ণ আরে বাবু যাহা কবে না কে দেখো তো কেডে উড়ি আসে মানে দেখুছ যাহা খোলা খোলা আর ওরছা বাবু গরম নে রাখবো ওরছা হইছে পরশুরাম ঠারু নেলে যে দ্রোণ ঠারু আনিছিলে শ্রীকৃষ্ণ কলিরে কোন সারি ঘর তুনেলে ছোট ছোট আকারে তাকু তৈয়ারি কলে বজারে বিক্রি করিণ সজনী দে কিনি না চুয়াচু বলে যদি তোর মনে হল বিশ্বাস দেখো তৃতীয় খণ্ড গোপাল গাল বধু তোর রচনা সকলিরে তাঙ্ক গ্রামায় ছোট ছোট গীত গ্রন্থি গণিত গুরু কুম্ভ নমস্কার সজনী গো অন্য নাহি প্রতিকার এ ধব চরকার বলি ফুলে বসেছে ধামর এরাইর কুলে কলা কানু হাতে সুন্দর গেলা হাতে সুন্দর সুন্দর গেলা বাগে কেড়ে মিঠা কুহু কুহু কুইলি র ডাক কেড়ে মিঠা কুহু কুহু কুইলি র ডাক ঝরা লগা গুনা ছিলে উয়া গর না আগো বাবু গবি গুনাটি দেব ঠিক আছে তুমি যেনটা বলবো সেটা দেবি গো হেনটাকে এ ঝরা লগা গুনা ছিলে উবা গর নাক ঝরা লগা গুনা ছিলে উবা গর নাক মলিকে নিয়ালি দেখে বাবু গো মলিকে নিয়ালি দেখে বাবু গো হেলা মধু মশলা লি দে কাহালি রে হে দুই হাত দুই বিড়ি চার বিড়ি দুই হাত দুই বিড়ি চার বিড়ি যাও গিড়ি গিড়ি রস মারি বসরে এ মহুল বুড়াই চপা চড়াই মহুল বুড়াই চপা চড়াই পরিমা লড়াই চাল ধীরে ধীরে রে দুই হাতে দুই বিড়ি চার বিড়ি দিবা গারে গারে রস মারি বসরে কেতে ভাল লাগলা আজ্ঞା মানে দেখুন তো আমি যাଉଥିଲୁ ରାସ୍ତାରେ ଆପଣ ଦି ଲୋକ ଭେଟି ପକାଲୁ ଗୋଟେ ମହାନ କଳାକାର ମାନଙ୍କୁ ଭେଟି ପକାଲୁ ଆମର ମ୍ୟାଟର କେତେ ବଡ ବଡ କେତେ ବଢିଆ ବଢିଆ କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କଳାକାର ମାନେ ଆପଣ କେତେ ଉତ୍ସବ ଲାଗି ଯାଉଛେ କେନ୍ତା ସୁନ୍ଦର ଦ୍ୱିତୀୟ କୃଷ୍ଣଙ୍କର ଭେଟ ପଡବାରଟା আর দ্বিতীয় কৃষ্ণ পচরা পুচরি হওয়ারটা দ্বিতীয় কৃষ্ণ প্রশ্নোত্তর করবারটা কেটে বঢ়িয়া লাগলা তো দর্শক বন্ধু আমার গোটে ছোট চেষ্টাটা ଥିଲା ছোট প্রয়াসটা ଥିଲା ଆପଣଙ୍କ ଛୋଟିଆ ମନୋରଞ୍ଜନ করবার লাগি মতে তো এন্তা লাগুছে আপন মানে বহুত বড় মনোরঞ্জন করি পগথিয়ে ভলিয়া লাগুছে কাতলে এই কলাকার भी আপন দেখুন কেডে মহান কলাকার মানে আছেন কেতে সুন্দর পারম্পরিক হিসাবে যেন প্রকার ডণ যেমনে হইছে সেই হিসাবে ডণ হেলা আর কেনতা বঢ়িয়া বঢ়িয়া গীত মানে গালে আমার কথা কে রখলে অটকিলে আমার সাথে কথাবার্তা হেলে আর দর্শক বন্ধু মানকে যেন প্রকার মনোরঞ্জন করলে এদিলে আপন মানকে কোটি কোটি জোহার আগে মানে আগে আমরা জোহার যার আমার জন্য ক্ষেত খলানো যার আছে তাহাকে আগে আমরা তো বহুত খুশি লাগলা ঠিক আছে আর এন্তা কার্যক্রম মানে দেখবা হেলে দর্শক বন্ধু মানে আপনাকে কেতে থর কমি নুয়া যেন মানে দেখুছেন সাবস্ক্রাইব নিহাতি করুন
जे यूट्यूब चैनल वाला को गुड़ा नमस्कार नमस्कार बहुत बहुत बढ़िया आज्ञा माने जय आगे तो कार्यक्रम के इन रखुछ दर्शक ने निहाती हिसाब कमेंट करके जणाबे केनता लागला जे भल लागला बोले भल बोल के लिखबे और खराब लागला भी बढ़िया बोल के लिखबे ठीक है जय आगे जय दर्शक रखुछ।